देख बिना तोरा बोलले तूफान ना मची। मेरा भाई का रास्ता है तो गर्दा हो जाता है। चलिए सबसे पहले भोजपुरी माटी के जितना लोग बा सबके गोड़ लगत दली और सबसे बड़ा खुशी के बात तही बा कि जवना माटी से हमनी के पैदा बनी जा वो माटी के लोग हमनी के कौना कौना माटी के जगह भेज देलस, कौना कौना माटी पर जाके परफॉर्म के लिए जा। उदित जी के अलका जी के गाना कबो बुरा ना हो, विनय भैया के लिखल गाना कबो बुरा ना हो। माई शारदा सिन्हा जी कि हमने के सौभाग्य बा कि इतना दिग्गज लोग और अपने गार्जियन के बीच में खड़ा होके के मौका मिलल बा कि कोनो ना कोनो प्रूफ जमने के कमाइए बा। कुणाल चाचा जवन की हमने के जिंदगी वहाँ के बनावल रास्ता पाज हमने के चलत नहीं जा। मनोज भैया, रवि भैया, चाहे जे भी कलाकार बस